हे जनेऊ पहिरे, खड़ऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। हे जनेऊ पहिरे, खड़ऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। जय जोहार संगवारी हो, आओ आप सबके स्वागत हे हमर यूट्यूब चैनल धुन जरा सुन मा। आज आप मन के बीच में लेके आए हंव परम पूज्य बाबा गुरु घासीदास जी के पंथी भजन, ए जनेऊ पहिरे, खड़ऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये पंथी भजन के पहला काला यानी सी शार्प से आप सबके बीच में ट्यूटोरियल। आप जो भी स्केल में गात हो, चाहे वो पहला होय, दूसरा होय, तीसरा होय, जो भी आपके स्केल हे, जो भी आपके सा हे, वहाँ से आप दिए हुए नोट्स ला सेट कर सकत हो। बहुत ही अच्छे तरीके से सीख सकत हो, तैयारी कर सकत हो, गा सकत हो। तो आओ शुरुआत करथन गोरेलाल बर्मन जी द्वारा गाए हुए ये बहुत ही सुप्रसिद्ध पंथी भजन हे। तो सबले पहली देखबो एमा कौन कौन से स्वर के प्रयोग होए। तो सा, रे, ग, म, प, ध, कोमल नी, शुद्ध नी अउ तार सप्तक के सा। नीचे की स्वर की बात करी तो नी, शुद्ध नी नीचे के। आओ शुरुआत करथन। शुरुआत हो हे अपन गीत के म से। ये म, ये सा, ये पहला काला, ये रे, ये ग, ये म। हे जनेऊ पहिरे, खड़ऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। हे जनेऊ पहिरे, खड़ऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। एला एकदम से स्लो स्लो देखथन। सबसे पहली देखबो, ए जनेऊ पहिरे, ए खड़ऊ पहिरे, ए लाइन। वो म से, ए जनेऊ पहिरे, रे में आना है। ए जनेऊ पहिरे, ए खड़ऊ पहिरे, नी में आना है, खड़ऊ पहिरे। ए जनेऊ पहिरे, रे में रुकना है, फिर दोबारा लेना है। खड़ऊ पहिरे, नीचे के नी में आना है। ओखर आवत होही बाबा कंठी माला पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे, नी के प्रयोग हे एमे। ए जनेऊ पहिरे, खड़ऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। फिर एखर अपन ऊपर चढ़ लाइन आ जाथे ऊपर से। ए आवत होही बाबा कंठी माला पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। एक बार के बाबा कंठी माला पहिरे जो चढ़ के लाइन है, वो प से गाते हुए, ध करते हुए सीधा सा आना है, फिर दोबारा ले नीचे से लेना है, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ए आवत होही बाबा कंठी माला पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ए आवत होही बाबा कंठी माला पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। फिर अपन मुखड़ा के फिर वही लाइन आए। जनेऊ पहिरे, खड़ऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये थोड़ा सा मुखड़ा। ओखर बाद बीच में अपन म्यूजिक बजथे, वो म्यूजिक में देखते हैं। म्यूजिक के शुरुआत अपन ग से। ये म्यूजिक से, म्यूजिक दू पैटर्न में है। शुरुआत के पैटर्न ला देखथन, ग, प, ध, ओखर बाद फिर ध, नी, सा, प, फिर बजे। ये ध में रुकना, फिर सा, नी, ध, प, प करना। से कोमल नी म गे। ये रे में रुकना है। फिर दोबारा। दोबारा सा में रुकना है। ये म्यूजिक होइस। म्यूजिक के बाद आथे एकर पहला अंतरा, वोला भी देखथन। सुरहीन गइया के गोबर मंगाई के, गोबर मंगाई हो, गोबर मंगाई, ये कोरस हे। खूंटे धरी अंगना चारों ओर लिपाए हो, ओर लिपाए हो, ओर लिपाए हो। सुरहीन गइया के गोबर मंगाए हो। फिर कोरस हे, गोबर मंगाए हो, गोबर मंगाए हो। खूंट धरी अंगना चारों ओर लिपाए हो, ओर लिपाए, चारों ओर लिपाए हो। सुरहीन गइया के गोबर मंगाए हो, गोबर मंगाए। खूंटे धरी अंगना चारों ओर लिपाए हो, ओर लिपाए हो। फिर गजमोतियन के चौक पुराए हो। ऊपर चढ़ लाइन। गजमोतियन के चौक, चौक पुराए हो। उनके कलसा पिढ़ुली मढ़ाए हो। गजमोतियन के सा में जाए। चौक पुराए हो, गजमोतियन के चौक पुराए हो, सोन के कलसा पिढ़ुली मढ़ाए हो, ए पिढ़ुली मढ़ाए बाबा चौक पुराए हो, पिढ़ुली मढ़ाए बाबा चौक पुराए हो। फिर अपन जो मुखड़ा के लाइन में है, वही तर्ज में फिर गात। चोवा चंदन धर के, कमंडल धर के, चोवा चंदन धर के, कमंडल धर के, आवत होही बाबा कंठी माला पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे, जनेऊ पहिरे, खड़ऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये तो होइस पहला अंतरा। पहला अंतरा के बाद जो अपन बीच में म्यूजिक बजाए हैं, वो म्यूजिक ला सेम टू सेम बजाना है। ओकर बाद सेम पहला अंतरा के जो नोट्स है, वही नोट्स में आप दूसरा अंतरा ले भी गा सकथो, बजा सकथो। तो ये रहिस पंथी भजन के ट्यूटोरियल। आशा करता हूँ वीडियो आप ला पसंद आही, तो आप बहुत बढ़िया तरीका से अभ्यास करो, गाओ बजाओ फिर।